बाहरा से सब कर बल हम अइले घरे अइबन त के जाई मार्केट हो करे। बाहरा से सब कर बल हम अइले घरे अइबन त के जाई मार्केट हो करे। लइका सन के कपड़ा नया लइब कि ना लइब, लइका सन के कपड़ा नया लइब कि ना लइब। ए सैया घरे अइब कि ना अइब, ए सैया घरे अइब कि ना अइब। नमस्कार प्रणाम सब केहू के स्वागत करतानी हम विवेक अपना यूट्यूब चैनल में। और रउआ सब हमारा गाना के सुनी और कमेंट में लिखब कि हम कैसन गौनी है। नेक्स्ट टाइम कौन गाना हम सुनी के चाहतानी वो कमेंट में लिखम, 2-4 दिन बाद गाना के गा देम। और चैनल पे नया बानी भाई के सपोर्ट करे खातिर चैनल के सब्सक्राइब करी और ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। अशोक के दौरा घाटे पले के जइब कि ना जइब, अशोक के दौरा घाटे पले के जइब कि ना जइब। ए सैया घरे अइब कि ना अइब, अरे सैया घरे अइब कि ना अइब। अशोक के दौरा घाटे पले के जइब कि ना जइब, अशोक के दौरा घाटे पले के जइब कि ना जइब। ए सैया घरे अइब कि ना अइब, ए सैया घरे अइब कि ना अइब। बाहरा से सब कर बल हम अइले घरे अइबन त के जाई मार्केट हो करे। बाहरा से सब कर बल हम अइले घरे अइबन त के जाई मार्केट हो करे। लइका सन के कपड़ा नया लइब कि ना लइब, लइका सन के कपड़ा नया लइब कि ना लइब। ए सैया घरे अइब कि ना अइब, ए सैया घरे अइब कि ना अइब। 24 कोसिया के भाड़ा हम भखनी कैसे के आई सैया काला सधिया ढकनी। 24 कोसिया के भाड़ा हम भखनी कैसे के आई सैया काला सधिया ढकनी। दर्शन छठी माई के पावे अइब कि ना अइब, दर्शन छठी माई के पावे अइब कि ना अइब। ए सैया घरे अइब कि ना अइब, अरे सैया घरे अइब कि ना अइब। धूमधाम से करे के बा छठ के पूजाई अइबन त घाटे केहू बाजन बजावाई। धूमधाम से करे के बा छठ के पूजाई अइबन त घाटे केहू बाजन बजावाई। महेश खेसारी संग हमें गीतिया गइब कि ना गइब, महेश खेसारी विवेक गीतिया गइब कि ना गइब। ए सैया घरे अइब कि ना अइब, अरे सैया घरे अइब कि ना अइब। अशोक के दौरा घाटे पले के जइब कि ना जइब, अशोक के दौरा घाटे पले के जइब कि ना जइब। ए सैया घरे अइब कि ना अइब,
अरे सैया घरे अइब कि ना अइब। लाइक करी, कमेंट करी, नेक्स्ट कौन गाना हम सुनने के चाहता नहीं, और चैनल पे नया बने सब्सक्राइब करी ताकि मोटिवेट रही और अच्छा अच्छा वीडियो बनाने के यूट्यूब पे कोशिश करी।